जिंदा व्यक्ति ला डॉक्टर बता दिस मृत, घर म अंतिम यात्रा बर अर्थी तैयार। एम्बुलेंस म अचानक चले लागिस सांस, डॉक्टर के लापरवाही ह ले लिस मरीज के जान। छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर के एक प्राइवेट अस्पताल ले लापरवाही के एक बड़े मामला सामने आए हे, जेन ला सुने के बाद आपो मन के प्राइवेट अस्पताल ले विश्वास उठ जाही। रायपुर म स्थित मित्तल अस्पताल के डॉक्टर मन एक जीवित व्यक्ति ला मृत घोषित कर ओखर शव ला परिवार ला दे दिस। फेर रास्ता म अचानक युवक के शरीर म हलचल होए लागिस। ये पूरा घटना के वीडियो अभी सोशल मीडिया म तेजी ले वायरल होवत हे। त आवा जानथन ये पूरा घटना का ए अउ ये व्यक्ति के जान गंवाए के पाछू जिम्मेदार कोन हे। पुराना भिलाई के रहइया रामावतार रात्रे ह 3 जून 2026 के अपन घर के बाथरूम म अचानक गिर गिस, जेखर तुरंत बाद परिवार वाले मन ओला रायपुर के मित्तल अस्पताल लेके पहुंचिस। अस्पताल के डॉक्टर मन शुरुआती जांच के बाद परिवार ला बताइस कि सिर अउ छाती म गंभीर चोट के संगे संग गिरे के कारण युवक के पसली टूट गे हे अउ अंदरूनी चोट के सेती ओखर हालात बेहद नाजुक हे। अस्पताल म 2 दिन इलाज चले के बाद डॉक्टर ह परिजन मन ला सूचित करिस कि मरीज के जान नइ बच सकिस। डॉक्टर मन कागजी कार्यवाही पूरा कर रामावतार ला मृत घोषित कर दिस अउ परिवार वाले मन ला शव ला घर ले जाए बर कहिस। परिवार वाले मन रोत बिखलात शव ला घर ले जाए अउ अंतिम संस्कार के तैयारी शुरू करे बर शव ला गाड़ी म रखिस। ए घटना म सबले बड़े मोड़ तब आइस, जब एम्बुलेंस गाड़ी म शव ला रखे गइस। गाड़ी के अंदर बैठे परिजन मन देखिस कि जेन व्यक्ति ला डॉक्टर ह मृत घोषित कर दे हे, ओखर हाथ पैर अचानक हिले लागिस। बंद पड़े सांस दोबारा चलत देख गाड़ी म बैठे लोगन मन के होश उड़ गे। उमन तुरंत रामावतार के मुंह म पानी डालिस, जेखर बाद ओखर शरीर म हलचल अउ बढ़ गे। व्यक्ति के शरीर म हलचल देख एम्बुलेंस ला तुरंत रायपुर के बड़े सरकारी अस्पताल मेकाहारा कोति मोड़े गइस। ए पूरा घटना के दौरान एम्बुलेंस म मौजूद कोनो रिश्तेदार ह अपने मोबाइल फोन ले युवक के शरीर म होत हलचल के वीडियो बना लिस। ए वीडियो अब इंटरनेट म तेजी ले फैलत हे। वीडियो म आप मन देख सकथव कि डॉक्टर के लापरवाही के सेती एक जियत इंसान ला कफन म बांध दे गे हे। इंटरनेट म लोगन मन अस्पताल के ऊपर सवाल उठा, दोषी ऊपर सख्त कानूनी कार्यवाही करे के मांग करत हे। ए पूरा घटना के बारे म आप मन के का कहना हे, कमेंट म जरूर बताहू। मित्तल अस्पताल के लापरवाही के शिकार होए रामावतार ला जब परिजन मन मेकाहारा अस्पताल लेके पहुंचिस, त उहां के डॉक्टर ह मरीज के गंभीर स्थिति ला देख ओला तुरंत आईसीयू म भर्ती करिस। डॉक्टर मन ओला बचाए के प्रयास कर वेंटिलेटर सपोर्ट म रखिस। फेर मित्तल अस्पताल म समय म सही इलाज नइ मिले के कारण अउ लंबा समय तक मृत मान के बिना ऑक्सीजन के छोड़े के कारण रामावतार के स्थिति बिकट बिगड़ गे, जेखर नतीजा ए आइस कि आखिरकार इलाज के दौरान ओखर मेकाहारा अस्पताल म मौत हो गे। परिवार वाले मन के कहना हे कि जब युवक के शरीर म हलचल होत रहिस, त ओला मृत कइसे घोषित करे गइस? परिवार वाले मन ए मामला के निष्पक्ष जांच अउ जिम्मेदार व्यक्ति के खिलाफ सख्त कार्यवाही करे के मांग करे हे। स्वास्थ्य अधिकारी मतलब सीएमएचओ के कहना हे कि ए पूरा मामला म निष्पक्ष जांच बर डॉक्टर मन के एक विशेष टीम बनाए जात हे, जेन अस्पताल के रिकॉर्ड अउ डॉक्टर मन के बयान ले सख्त कार्यवाही करही। अब ए मौत के बारे म मित्तल अस्पताल के डॉक्टर के का कहना हे, ओहू ला जान लेथन। अस्पताल के डॉक्टर आशीष मित्तल ह कहिस कि मरीज के हालात गंभीर रहिस, लेकिन ओखर मृत्यु नइ होए रहिस। परिवार वाले मन अपन मर्जी ले मरीज ला लेगत रहिस अउ उमन लामा फार्म म हस्ताक्षर घलो करे रहिस। अब एक पल बर चला मान भी लेथन कि डॉक्टर के हिसाब ले रामावतार के मृत्यु नइ होए रहिस, त फेर सवाल ए हे कि अस्पताल के कर्मचारी मन एम्बुलेंस गाड़ी वाले ला शव ले जाना हे काबर कहिस? अउ मरीज जब जीवित रहिस, त अस्पताल वाले मन ओला ऑक्सीजन उपलब्ध वाले एम्बुलेंस काबर नइ देइस? एक बड़े सवाल हवय, जेखर जवाब जांच के बाद पता चलही। अइसे नइ हे कि मित्तल अस्पताल लापरवाही के मामला म पहिली बार फंसे हे, बल्कि आज ले लगभग 6 महीना पहिली जशपुर के एक मृतक परिजन के परिवार वाले मन ए अस्पताल ऊपर गंभीर आरोप लगात शिकायत दर्ज करवाए रहिस कि अस्पताल प्रबंधन ह इलाज के पइसा बर आयुष्मान कार्ड ले लगभग 3 लाख रुपया ब्लॉक कर दे रहिस, अउ ओखर बाद भी परिवार वाले मन मेरा 3 लाख लाख रुपया नगद वसूल लीच, जेखर बाद सीएमओ कार्यालय ह अस्पताल ला आयुष्मान योजना ले 3 महीना बर निलंबित करे के सिफारिश करे रहिस। ए पूरा घटना के बारे म आप मन के का कहना हे, कमेंट म जरूर बताहू। अउ अगर हमार वीडियो अच्छा लगत होही त वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब या फॉलो जरूर कर दिहा मोर भैया दीदी होवा, जेखर ले छत्तीसगढ़ म होवइया हर एक घटना के सटीक अउ सही जानकारी तुंहर छोटे भाई ह तुमला दे सके। बहुत जल्द फेर मिलबो एक नवा वीडियो के संग, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।